हयात जो ही हुक्म आ, हयात जो ही हुक्म आ, दायो पोए ठायो, ॾाढ फुर रहज़नी जा खेल सब बिगाड़ियो, खिज़ा के जो पनाह दे सो बाग़ी उजाड़ियो, खिज़ा सां गॾु खिज़ा जो घर जलाईंदा पिया अचूं, जहां के ॾियो मुबारकूं असीं पिया काईंदा अचूं, असीं पिया काईंदा अचूं। मोहतरम अमीर आज़ाद पंवर साहिब, मरकज़ी अगवान सिंध यूनाइटेड पार्टी, हिते नौजवान स्टूडेंट जेका एक्शन कमेटी आहे उन जा दोस्त, मुख़्तलिफ़ समाजी सियासी मज़हबी पार्टियुनि जा अगवान, उस्ताद तंज़ीमनि जा अगवान, शागिर्द, सहाफ़ी, मोअज़्ज़िज़ शहरी, जीअं सिंध, जीअं असांजी हक़ परस्त जदोजहद। असां हीअ अॼु जेको गॾु थिया आहियूं रुगो पाणी न आहे, असां उन्हनि दोस्तनि खे 77 साल पोयां वठी यादगिरी ॾियारणु था चाहियूं। असां उन्हनि खे यादि था ॾियारणु चाहियूं। तव्हां थोरो पंहिंजी तारीख़ ते नज़र विझो, तव्हां 77 सालनि में छा कयो आहे, छा हासिल कयो आहे। तव्हां पंहिंजा दरिया विकिया, तव्हां पंहिंजा वसीला विकिया, तव्हां पंहिंजा एरिया, तव्हां पंहिंजूं हदूं पोइ ते छॾे आया आहियो। ही पाकिस्तान, ही मुल्क चइनि इकाइयुनि ते मुश्तमिल आहे। ही तव्हां कोन ठाहियो, तव्हां जेके अॼु हिन पाकिस्तान जा वारिस ऐं धणी था सॾियो, ही पाकिस्तान तव्हां कोन ठाहियो, ही तव्हां अधु पाकिस्तान विञायो आहे। ही बंगालियुनि ऐं सिंधियुनि पाकिस्तान ठाहियो, ही मुल्क उन्हनि ठाहियो, तव्हां ही मुल्क विञाइण था चाहियो। जेकर तव्हां पाकिस्तान जा ख़ैर खां आहियो त थोरो पंहिंजनि पॉलिसियुनि ते वरी नज़रसानी करियो। असां तव्हांखे ही आख़िरी वक़्तु आहे, तव्हांखे ॿुधायूं था, हाणे तव्हां वटि कुझु न बचो आहे। ऐं ही जेके असीं गॾु थिया आहियूं, हिन खां अॻिते वञो, माज़ी जी तारीख़, सिंध जी तारीख़ पढ़ी ॾिसो। जेके तव्हांजा, जिन जा तव्हां रूहानी औलाद आहियो, जिन जूं जुतियूं चटे तव्हां अंग्रेज़नि जे घोरनि जूं, हिते तव्हां आया आहियो। तव्हां माज़ी में थोरो वञो, तव्हांजा जेके फोरू लुटेरा जेके हिते सिंध ते कहाया, उन्हनि जो किथे नाम निशान कोन्हे। उन्हनि खे इबरत जो मक़ाम जेको तव्हांखे ॾिसणो आहे त मकरिन जे क़ब्रिस्तान ते ॾिसो। तव्हांजा केई वॾा, तव्हांजा केई जेको आहे सो ख़ुदा सॾाइण वारा हिन धरती ते आया, मिटिजी विया। पर ही सिंधी क़ौम, ही सिंधी क़ौम जेका शाहिनोत मखदूम बिलावल जी वारिस आहे, ही सिंधी क़ौम जेका होचू हेमो ऐं जी वारिस आहे, रूपड़े जी वारिस आहे। ही क़ौम जेका आहे, ही धरती जेका आहे, इहा क़ाइमु रहंदी। हिन क़ौम जा जेके वसीला आहिनि, हिन क़ौम जा जेके हक़ आहिनि, उहे तव्हांखे ॾियणा पवंदा। असां हीअ एहतजाज जेको पैनलनि ख़िलाफ़ हींअर थियो आहे, त ही जेका सिंधी गॾु थिया आहिनि, हे जेके एहतजाज पिया थियनि, ज़रूर तव्हांखे ॾुख थो पहुचे, ज़रूर तव्हांखे तकलीफ़ थी पहुचे, पर असीं तव्हांखे चऊं था, आपने हर खेत में इंसान के सर बोए, तुमने हर खेत में इंसान के सर बोए, अब धरती खून उगलती है तो शिकवा कैसा। मुझे दोस्तों, साथियों, ये जदोजहद ही जेके तव्हांजा ही नौजवान नस्ल, असां पंहिंजो वक़्तु पूरो करे रहियासीं। ही हिननि अमीर आज़ाद पंवर, ही जेके नौजवान स्टूडेंट एक्शन कमेटी आहे, ही सिंध जो आगू उन्हनि जे हवाले आहिनि। पर मूंखे हिन ॻाल्हि ते ख़ुशी थी रही आहे, ही जेके सिंध जा नौजवान आहिनि, पर ही सिंध जी सुठी अहिड़ी आहे, हिन धरती जी मिटी अहिड़ी आहे त जॾहिं ख़ुमैनी खे दरबदर कयो वियो, जलालुद्दीन कयो, जॾहिं हुन शाह ईरान, तॾहिं ख़ुमैनी चयो हो त आऊं मायरनि जे गोद में ही बचा जेके छॾियो वञा, इहा इनकलाब आणींदा। असां अॼु ॾिसूं पिया, ही जेके धरती जा वारिस, ही नंढड़ा, ही स्कूलनि जा ॿार, ही जेके मायरनि जे गोद में आहिनि, इहे अॼु चवनि था त दरिया ते धारो नामंज़ूर, सिंधू ते धारो न मंज़ूर। इहा हिकिड़ी अहिड़ी सुधी आहे,
या अहिड़ी सुठी आहे जेका ज़ालुमनि खे कॾहिं सुख चैन सां वेहण न ॾींदी ऐं असांजा वसीला असांजा हक़ हुननि खां हिकु ॾींहुं ज़रूरु छिनी वठंदी ऐं असीं हिकु ॾींहुं हिन धरती ते आज़ाद सिंधू ते ज़रूरु साह खणंदासीं। असीं सिर्फ़ु कुझु नथा चऊं, असीं सिर्फ़ु इहो था तव्हांखे चऊं, किथे था चऊं अव्हांखे, किथे था चऊं अव्हांखे त तारा तिरी ते रखी ॾियो असांखे। असीं त फ़क़ति इहो ई था घुरूं, जियो पाण जीअण ॾियो असांखे। साथ सलामत।